जितनी मइय्याँ जो आइज प्रोग्राम रखलय और आदिवासी संत प्राकृतिक प्रार्थना सभा जो आयोजन करलय और ये प्रार्थना सभा एक ऐसे सभा होवत हो कि ना किसी को निंदा, ना किसी का शिकायत, ना किसी का आलोचना और ना किसी भी व्यक्ति का या किसी भी संगठन का, किसी भी जाति का, किसी भी धर्म का या कोई भी इंसान हो, अच्छा बुरा, सबको सम्मानित करके सबको संजोने का ये आदिवासी संत प्राकृतिक प्रार्थना सभा जो है वो काम करेगी। इनके लिए एक बार ताली बजा दीजिए साहब, दिल से। और इस क्षेत्र में जो जितनी मइय्याँ हैं, उनको तो हम दिल से चाहेंगे कि इनके लिए बहुत अच्छी तरह से ताली बजा दीजिए कि इन्हीं के माध्यम से आज हम लोग सारे जुटे हुए हैं। तो हम इसे गमछा ओढ़ा के सम्मानित करेंगे हमारे पहान बाबा जी। अब पहान बाबा जी और प्रमुख साहब से भी चाहेंगे कि आपका पहान जी है, जिस तरह से इस चीज की अगुवाई कर रहे हैं, पहान बाबा जी और प्रमुख दोनों साहब आइए और इनको सम्मानित कीजिए, थोड़ा सा गमछा ओढ़ा के। प्रमुख साहब, पहान बाबा ने बोला, उन्हें को दे दीजिए, सम्मान करेंगे। जितनी उराँव जी, ताली खड़का दीजिए जोर से। ई वाला खेल में एक ही दे दे, एक ही दे दे, कोई बात नहीं। क्योंकि डबल इसलिए देवा थे कि डबल डबल काम करे लागल है ने। ताली बजा दो जोर से। डबल डबल काम करे लागल है, रात दिन काम करे लागल है और इतना काले के परेशान नहीं होना, भैया सब हो जाता और भगवान आज चाला माय धर्मेस सब कुछ ठीक करवा लागल है, ठीक है ना? तो बढ़िया से बैठ जाओ, थोड़ा सा आराम करते हैं ना, सब हो जाता है। हाँ, डबल गमछा मिलल है और पसना भी पोंछ सकोले, एक ठो से एक ठो के रख सकोले, से देवल जात है। मेहनत बहुत करो। हमी कर जे गाँव का जे जतई भी धर्म करम ही जतई दिशा था, सब ओकरे देन लगो। से ले ओकर लिए और जोरदार ताली देबा, जोरदार एकदम। और सबका लिए ये सोच रखे के चाहिए कि अपन समाज के आगे बढ़ाए के जरूरत हो। और हमिन के जे वो दूसर बोलबाई, ओके बाद में देबई मौका। पहले हमिन का जे दादा आवल हो, से के देवा थे मौका। तो आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा गोके जितना भी बरचका आयंग बंग भाई बहिन, इन्ना मानिम इन्ना बरचकम, इन्ना दव लेखा, इन्ना मैं इस्तेंता ओक्का एंग्है कोहा भैया चितरंजन उराँव और इन्ना पद्दा ता बैगा पुजार कोटवार पैनभरा, महतो सुसरी पैनभरा, इन्ना एका दाकुना नाम बुधई बुद्धो गे एकासे 21 दिन ही उपास रहचा, आ उपासन नाम सफल नना गे नाम बरचका रअदत, आ उपास इन्ना आज इन्ना पूर्ति मंजा, इन्ना एकासे 21 रोज उल्ला ती कछनखरिया, और एकासे अदिन नमा गे अख़ना पड़ारो, हे आयो बाबा भाई बहन बगरो, इन्ना समाज ही नाम गे एकासे आड़ो बाड़ो नन्दत, अदिन नमा गे ओन्टा ओन्टा चीजन, ओन्टा ओन्टा नलखन, अदिन अख़ना ही प्रयास नन्ना पड़ारो। हे आयंग बंग भाई बहिन बगरो, इन्ना नम्है समाज हुरमी गुसन मुंजरते काला लक्की रई, ते एन्देरगे मुंजरा लक्की रई, अदिन नमा गे ओन जुट मनर की नमा गे खोजना ही कोशिश नन्ना पड़ारो। हे आयंग बंग भाई बहिन बगरो, इन्ना नाम इन्ना चाला टोंका अम्बा लक्कदत, इन्ना धर्म कुड़िया अम्बा लक्कदत, एन्देरगे नाम अम्बा लक्कदत, एन्देरगे रीति रिवाजन अम्बा लक्कदत, अदिन अख़ना ही प्रयास नन्ना पड़ारो। इन्ना कोक्के धरती पिरती, इन्ना दव लेखा इन्ना चाला टोंका बछाबअना ही कोशिश नना, इन्ना अरखी अर झरा नाम के डुबरा, और दव लेखा हुरमी चीजन एरना ही प्रयास नना, इन्ना दव लेखा एकासे बुद्ध गे एकासे खेसोर पंदरू बरचा, धरम ही राजी बछाबआ गे बरचा, आ लेखा नाम सिस्टम ती एरा और खोजा, धर्मेस ही ओन्टा मला ओन्टा चीजन एरना ही कोशिश मनी, एंग्है पद्दा तरता मनी, ओन्टा झंडा ही रूप में गड़चर, और इन्ना आ पद्दा ही नामे घोड़ा टांगर हके, इन्ना आ झंडा नू आ गड़चर और इन्ना चरचर और हिबरियर चिच्चर, और एन्देरगे हिबरियर, और एन्देरगे अदिन भी अख़ना पड़ारो। हे आय बाबा भाई बहिन बगरो, अदिन हिबरियर की एन्देर नंजर, आद इन्ना दाब रे दू दिन ती पहले। अड्डा लेखा इन्ना अड्डो खापा केरस और एन्देर मंजा अड्डो खापा केरस और एन्देर अड्डो खापा बारी हुरमी अड्डो और एड़ा और भेड़ी हुरमी आलर बंचर केरा और होरमर लेके खेस और पंडरू किचरी अट्टर की होरमी लेके झंडर ही चोडर करके मइय्याँ एन्देर नना लगनर। आद सोचआ हेलरस कि एन्देर ननो, इदी गे नना धर्मन एरा की इन्ना झंडा के हेपड़ियर और एन्देर मंजा, आ लेखे मल मंजा आद। और ऊ सोचआ हेलरस, ये अड्डोन किर्तओ, एकासे किर्तओ, आलर ही किर्तओ कि अड्डोन किर्तओ, अदिन नमा गे अख़ना पड़ो, एकासे किर्तओ, नमा गे झंडा ही, अदिन ही प्रयास मंजा केरा। इन्ना धर्मेस इन्ना हुरमी, हुरमी गुसन तब चलान इन्ना चिअर की मानिम धर्मेस चिच्चा लक्कदर हुरमी हुरमी औंगे ई झंडा ही लगाबाना ही कोशिश नना। तो नमा गे एन्देर गे मल आदिवासी भाई बहिन बगरो, इन्ना ओन जुट मना, इन्ना भाई बहिन बगरो, इन्ना नमा छतर छाय नू उइका रअनर, इन्ना माननी रूपे, जनम रूपे, खेस पंडरू रूपे, खाली के ठाले किरे बुधनी एड़पा नू, एड़पा पाली नू, तो ता लेखा आदि चीजन नमा गे एरका एन्ना पड़ारो। इन्ना अड्डो जे, एड़ा जे, एकासे का आलर बंचर केरा, अदिन नमा गे अख़ना ही प्रयास नन्ना पड़ारो। तो नमा गे एन्देर गे, इन्ना सुख शांति, धर्मेस चिच्चा आर गे, और इन्ना आर गे चजियर, आर गे इन्ना एन्देर बअनर, आर गे चिच्चर अथी, एन्देर बा, इन्ना दा लेखा हुरमी चीजन, आर गे एका लेखे हुरमी चीजन चिअर की मानी लेखा जिया नू काया गे सोच और विचार उइकर, उइकर, और दा लेखा हुरमी चीजन, हे आयो बाबा भाई बहिन बगरो, इन्ना नम्है ख़द्द ख़र्रा छिती छान मन्नर, एन्देर गे छिती छान मन्नर, अदिन भी अख़ना ती जरूरत पड़ारो, अदिन नमा गे स्कूल ती टाइम ती ख़द्द ख़र्रा गे, इन्ना अमके छितिर पितिर अमके नना, एन्देर गे मन्नर, अदिन नमा गे अख़ना ही ओन जुट ही प्रयास नन्ना पड़ारो। एन्देर गे मन्नर, अदिन नम्है, इन्ना पुरखर ती चुंचन धर्मन, धर्मन, कुड़ियन, लुरकुड़ियन अम्बा लग्गनर, पढ़ाई लिखाई अम्बा लग्गनर, एकासे अम्बनर, अदिन नमा गे अख़ना ही जरूरत रई। एन्देर गे नमा गे समाज और नमा गे राजनीतिक ही खेला मल नन्ना चाही। इन्ना धर्मेस और चाला अयंग ती औंगे दादा बगर ती आग्रह रई, भजन ती प्रयास रई।